गाइस, हमन आ गए हैं ना अभी होटला के गार्डन, और गार्डन कम, यहाँ लैला मजनू बहुत ज़्यादा आथे, घुमैया कम आथे यहाँ पर। तो यहाँ के नज़ारा आप मन ला दिखात हन, तो बने रहा हमन के वीडियो में। तो हे गाइस, आज पूरा गार्डन एकदम सूना सूना और खाली है भाई, काबर कि यहाँ पर बुधवार, गुरुवार और शुक्रवार के दिन भीड़ होथे और यहाँ पर आज कोई नहीं दिखत हे और पूरा खाली है गार्डन, देख सकत है, ये पूरा खाली खाली है। और गार्डन वाला मन के भी कहना यही है कि यहाँ पर आप तो बहुत ज़्यादा कमाई होथे और यहाँ पर आज के दिन पूरा खाली खाली जाथे और पैसा कमाई भी बहुत कम होथे। दूर में देख सकत ह कुछ ऐसे चीज जो झुलवा में झूलत हे अकेला, और मोला लागत हे अभी परेतिन या कुछ और निकले हे जैसे। गजब टोपीबाज आदमी। मैं जाऊँ का? तैं जाबे? तो एक आदमी हिम्मत कर लिस ना वहाँ पर जाके, वैसे धुंधला दिखत हे भाई। अरे, कैमरा को ब्लर कर दिया है भूत ने। ओ my God, अपना फ्रेंड जा रहा है अभी वहाँ पर। देख के रे इधर दी। और यहाँ पर एकर हिम्मत नहीं होते, डर में हनुमान चालीसा पढ़े के चालू कर दे, देख सकत हे। येला हालत बेंडे मोर देख के फट गिस। यहाँ पर कुछ नहीं हो सकता, हम लोग दूसरा जगह शिफ्ट कर सकते हैं, हम अभी ये जगह अपना चेंज कर सकते हैं। तो यहाँ से निकलते हैं जी जल्दी से। हमन के सेल्फी स्टिक के खत्म हो गए यहाँ पर चार्जिंग, यहाँ से ऑपरेट होथे, शायद चार्जिंग खत्म हो गया तो स्टिक के ऐसी तैसी हो गए, एकर ऐसी तैसी हो गई यहाँ पर, यहाँ के एकर खत्म हो गए काम। और हमन अभी बनाने वाला हन आगे के वीडियो, जिसमें बहुत ही मजा आने वाला है। तो यहाँ पर कुछ फोटोग्राफी करत रहेन, जेकर दौरान ये पता चलिस कि सागर के दू ठो समोसा के मुंह, दू ठो समोसा ला आराम से निगल सकत हे। यहाँ बड़ा मुँह, यहाँ बड़ा। ऐसे नहीं होइस रे। होइस। 10-10 के दो समोसा आराम से निकल सकत हे। हमन के संग मा साइड हीरो के एंट्री हो गए, काबर कि एला लान के हमन बहुत बड़े गलती कर दे हमन। और पीछे देख सकत पूरा मोबाइल में लगे हे भाई, और मोबाइल के ऐसी तैसी करे में कोई कसर नहीं छोड़त हे यहाँ पर। और देख सकत ह पीछे, अरे बैकग्राउंड पूरा कांदा जैसे आ रहा है। ओ हे गाइस, यहाँ पर देख सकत ह पूरा खरगोश जो है पूरा कचरा गुड्डा बना के रखे। यहाँ पर एकर ऐसी तैसी कर दे, कुछ और डिजाइन दे सकत रहिस, फिलहाल मोला बिल्कुल पसंद नहीं है यहाँ पर। और यहाँ पर देख सकत ह पूरा झुलवा के व्यवस्था है भाई, आगू पाछू गोड़ ला कसनो कर सकत ह। और आगे भी है ऊपर आकाश झुलवा। आकाश झुलवा। और यहाँ पर पैरदान झुलवा है भाई, देख सकत ह उनके साथ के लड़का मन झूलत हे भाई। ले जी, कुछ स्टैंड करके दिखा तो थोड़ा। चल, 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 आना, आना, बस, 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 रुक रे, रुक रे। आना रे, कम से कम। तो गाइस, यहाँ पर देख सकत ह फुकरे झुलवा, झुलवा के नाम है फुकरे। यहाँ पर कसनो करके झूल सकत ह, आगे पीछे ऊपर नीचे कसनो भी करके। तो गाइस, कभू आहा यहाँ पर तो झुलवा में झूले बर मत भुलाहा। यहाँ पर हमन के साथ के लड़का देख सकत ह फुकरे झुलवा, मतलब सांपी वापी कुछ कुछ पकड़ के झूल सकत ह। आवाज आथे कि नहीं वहाँ तक पता नहीं, कैमरा मैन दूर दूर जाथे भाई। तो गाइस, कभी भी यहाँ आहा, झुलवा के बहुत मजा आथे। यहाँ पर झुलवा के मजा जरूर लहा, अपन छिनार आइटम के साथ आहा और जोर से धक्का दे, ओकर दई या मैया धर दा। भाई लोग, घुंघरालू ल देखा कैसे हवा हवाई करत हवा, ये दे हवा हवाई। ये देखा, अउ तो झूलत हे। ये देख का तरी ऊपर, तरी ऊपर यार। देखा, अभी तक लोग घुंघरालू हवा हवाई जारी है, मोला बुलाइस हवे का बात है। अब रुक रे, रुक रे। रुक ना रे, ए रुक, रुक ना रे। हाँ, धर दे। का झुलवा है पता नहीं, लेकिन चक्रधारी सही लागत है। यहाँ पर देख सकत हो गोल चक्कर है, यहाँ पर का करना है कुछ पता नहीं, हम लोग कुछ आइडिया नहीं है। छी, यहाँ पर ओ my God, पानी इतना ज्यादा है कि यहाँ से हम निकलथन जल्दी। पर देख सकते हो मैं किस लिए बोला था, यहाँ को छिनार लोगों का और लैला मजनू गार्डन के नाम से इसीलिए जाने जाते हैं। देख सकते हैं यहाँ पर किसिंग पॉइंट है कि कुछ रोमांटिक ज्यादा हो रहे हैं, देख लो। My God, छाता के नीचे इतना ज्यादा रोमांस कर रहे हैं कि यहाँ पर आने वाले भी सब ऑटोमेटिक रोमांटिक हो जाते हैं। यहाँ पर लैला मजनू गार्डन एकर बर कह रहे हैं कि देख सकत हो काफी रोमांटिक होथे हमन दोनों से यहाँ पर। और छाता भी पूरा लोहा के बने, काबर कि पानी गिरही ना, तो पानी भी छेंक दिही हमन के ऐसी तैसी, हमन के रोमांस के बीच में कुछ का होथे अनहोनी, कुछ घटना, का कथे रे, कछु कथे, का कथे रे? बाधा ना आए कहेगा, बाधा ना आए, इसलिए यहाँ पर लोहा के छाता बना दे। और देख सकत हे एकर कुर्ता हमेशा ऐसे ही उड़ियात रथे और कथे आदमी मन के नियत जो है डोल जाथे करके, तो ऐसे में नहीं डोली तो का होही जी? देख सकत हो पूरा यहाँ पर गोर सोर सब ला टांग टंगा के है भाई। माँ की आँख। भी देख सकत है यहाँ के नज़ारा कुछ इस तरह से है। खाली है लेकिन खूबसूरत है, बहुत सुंदर नज़ारा है यहाँ पर, देख सकत है। तो गाइस, यहाँ पर बहुत ही बड़ा गार्डन है, लेकिन छोटा दिखथे और घूम घूम के परेशान हो जाए यहाँ पर आए के बाद में। और यहाँ पर कुछ और व्यवस्था है यहाँ पर बैठे के, तो वहाँ बैठे से अच्छा यहाँ बैठ सकत है। काबर कि यहाँ पर देख सकत है का है, महिला वहिला ही जो है वो फ्लैट जाए बर थोड़ा दिक्कत हो सकत है। यहाँ पर इतना ही रास्ता है, देख सकत है यहाँ पर। और ये हरे हमन के फुकौआ दोस्त, जे मुड़ के हमन के ऐसी तैसी करके राखे, दैया मैया धर दे पूरा कर मुड़ के हमन के। और कुछ इंटरेस्टिंग बना बोल रहा है, तो कहाँ से इंटरेस्टिंग बनेगा जी ऐसे में? और यहाँ पर देख सकत है बारहसिंघा, बारहसिंघा एक बैठे एक उठे हैं। यहाँ पर है भाई बारहसिंघा। और आगे हमन के वाटरफॉल, जहाँ हमन जाए के कोशिश करत रहेन अतका टाइम से, और फाइनली हमन जगह में पहुँच गए हन। और यहाँ पर देख सकत है कछुआ के भी कुछ बनाए हे भाई, पथरा वथरा सीमेंट के। दो ठा, तीन ठा, चार, पाँच ठा कछुआ है यहाँ पर, देख सकत है नीचे में। तो हे गाइस, हमन पहुँच गए हैं यहाँ पर वाटरफॉल, जहाँ पानी के बहुत कमी जैसे लगत है। और देख सकत है यहाँ पर धीरे धीरे गिरत पानी है और नीचे बहुत ज़्यादा दिखत है, देख सकत है यहाँ पर है। तो हे गाइस, तुमन ला एक बात बताना भूल गए, यहाँ पर देख सकत है, यहाँ पर है भाई गार्डन जाए के गेट जो हरे चाइना गेट, देख सकत है पूरा, मतलब चाइना से आए हुए, बहुत ब्रांडेड है यहाँ। और यहाँ से जाथन अंदर, और हम आगे हन अभी घर जाए बर बाहर, गार्डन के बाहर आगे हन। और गाड़ी जो है यहाँ पर है उनके। तो हे गाइस, मिलबो नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए सब झन ला बाय बाय, राम राम, जय जोहार।